धर्म समय कम बा और तो हार जीतल जरूरी बा। चल। ए वीर, अब तू आगे लेना रे। धर्म ना हारी, जीतब रे। वीर संगे बा हमरे। चल चल जल्दी चल। ए वीर, आज भुला गई ले रे। हमरा के माफ करिए दोस्त। हर महादेव, हर हर महादेव। जा, जा धर्म, जा। जा तारी दोस्त। धर्मवा अपन पूरा जान लगा देले बा। अपने दोस्तन के साथे मिल के रास्ता बनावे के काम थोड़े ही दिन में पूरा कैले ले। बैक बोल बैक। राजन जी। धर्मवा चाहे पूरे गांव के साथ मिलके अपन जान लड़ाई दे, तब वही मुकाबला धर्मवा के ना जीते के चाहिए। हमार बात बुझत बड़ा ना? जी। ओकर माटी के बनावल रास्ता माटी में मिलाए दा, और काम इतना होशियारी से होके के चाहिए कि धर्मवा के शक के बाण सीधे वीर के कलेजा में लागे। धर्म भैया, धर्म भैया। कार्य? अरे एगो खुशखबरी बा धर्म भैया। अच्छा, कौन? गांव के लइकन के नौकरी में बहाली होके लागल धर्म भैया। अरे केहू के बैंक में, केहू के सिपाही में, केहू के रेलवे में धर्म भैया। ठीक बा, बता। तारा की सब कैसे मालूम? अरे डक मुंसिया, सब कोई के नौकरी के ज्वाइनिंग के लेटर बांट रहल बा धर्म भैया। भैया देखी ना, हमरो रेलवे में भर्ती होके लेटर आइल बा भैया। अरे जिया पठे जिया, वाह। का हो? ई शंकर के, लेकिन शंकर तो लौकते नहीं खे धर्म भैया। ये शंकर के चिट्ठी रहुआ ही उनके दे दी। अरे कौनो दे दे, कौनो। धन्यवाद पोस्टमैन साहब, धन्यवाद धन्यवाद। लगता कि शंकर का एंट्रेंस पास हो गई। अरे मर्दे, ओकरा के मिल गई रे नौकरी पर। चला चला चला। ए शंकर, कहो दरोगा जी, का कैले? कौन गुनाह बा एकर? कुछ रोज पहले कत्तू सोनार के दुकान में जवन डकैती भयल रहल, ओमे इहो शामिल रहे। वर्दी, अरे जौन वर्दी पहन के हम कानून के हिफाजत के ही चाहत रहनी, आज उहे वर्दी कानून बन के हमके गिरफ्तार कर रहल बा। हम भूल गए रहनी कि हम धर्म के साथ छोड़ब तो हमार का अंजाम हुई। धर्म भैया, हमार तरह से एगो विनती बा कि तू अपन न्याय के लड़ाई जारी रखिया, ताकि ताकि गांव में कोनो दूसरा संकट ना पैदा हो सके। चलिए दरोगा जी, चल। नौजवान लड़का लोगन के समझाव कितना भी, हम मना कर ले रहनी कि चोरी डकैती। धर्म भैया, गजब हो गई भैया, गजब हो गई। का भाई? हमनी के सब मेहनत पार्टी में मिल गई। कोनो दुश्मन हमनी से दुश्मनी निकाले खातिर पूरा रास्ता खोद देले बा। रास्ता खोद दिले बा? हाँ भैया। इतना नीच और गिरल हरकत के कैले होई रे? ननकू चाय वाला कहत रहे कि राते वीर के आदमी यहाँ आए रहे और यहाँ के बाद ओकरे चापाकल पे हाथ धोके चल गए। इकर मतलब इस वीर करौने बा? ये सब झूठ हो। धर्म बेटा, ये सब जगदम्बा के चाल हो। तोहनी लोग के दुश्मनी के फायदा उठा के वो वीर के मोहरा बना रहल बा, लेकिन हम ऐसा ना होके दे। मजदूरन के साथ जुट जाए, रात भर पहरा देवे के पड़ी तो देव, जैसा सामने आई गोली मार दे। धन्यवाद। ए, जुट जा लोगन। अरे लाखन, का डॉक्टर साहब, राम की तबीयत कैसन बा? पहले से कुछ ठीक है बा भैया। डॉक्टर साहब, अब हम चला तानी, बड़ा नींद लागत। अरे भैया, रात भर हमनी के एकदम ध्यान से निगरानी करे के पड़ी, नहीं तो राजन सिंह फिर कोनो चाल चल सकेला। हैली, रउआ सबे चाय पी ली। अरे वाह, चाय पियला से नींद ना लागी। अरे ये तो तू बहुत बढ़िया काम कैलू ए बचिया।
के बा? के बा? के बाड़े तू? हाँ? के बा नीचे? के हा वहाँ? क्यों नहीं के भैया? हम हैं सबूरी। अच्छा ठीक बा चलो। चलो। धर्म भैया पूरे गांव के रिक्शा वालन का भलाई खातिर ये कड़ा मुकाबला करताने और तू उनका साथ साथ पूरा गांव के बुरा करताड़ा। चुपचाप चला जा यहाँ से, नहीं तो हम चिल्ला के पूरा गांव वालन की बुला दे। बुला दे गांव वालन के, बुला दे, लेकिन हम धर्म के मुकाबला कौन सूरत में ना जीते गए। वो गद्दार से हम दोस्ती में कई गद्दारी के बदला लेके रहा। कैसन गद्दारी? जान के भी अनजान ना बना सबूरी। हमरे और धर्म के बीच श्रद्धा के लेके जवन मुकाबला भइल, जवन शरत भइल बा, वो धर्म हमसे तोहार सहारा लेकर जीत गइल बा। दुख हमके शरत हारला के ना, दुख तो सिर्फ ई बात कहा कि जवन दोस्त के हम एगो सगा भाई से भी बढ़कर समझनी, वो एगो गद्दार शत्रु से भी बढ़ के निकल गए। बस करो वीर, बस करो। अरे पर्वत जमी दोज हो सकेला, धरती अपन धीरज खो सकेले, चांद आग उगल सकेला, सूरज ठंडा पड़ सकेला, लेकिन धर्म भैया दोस्ती में गद्दारी कब्बो ना कर सकेला, कब्बो ना कर सकेला। वीर अब सच्चाई तो क्या हम बतावतानी। वो दिन श्रद्धा तोहर दिहल लाल सूट पहन के निकलत रहली, हम जानबूझ के रसगुल्ला की टोप छलका देनी। हम माफी चाहतानी श्रद्धा, हमरे वजह से तोहर नया सूट खराब हो गई। अरे कौनो बात नहीं के, हमरे पास दूसरा सूट बा, हम वो पहन लेतानी। हाँ अरे ई काहे नहीं खो पहन ले, तोहरा पर बहुत निक लागी। चले ठीक बा, हम इहे पहन लेतानी। और ए तरह श्रद्धा तोहार दिहल सूट के जगह धर्म भैया के पसंद के दिहल सूट पहन के बाहर आईली। झूठ झूठ बोलताड़ो तू। आखिर तू ऐसन काहे कर सकेलू? कबो के उसे प्यार कह के देखा तो तोहरे सवाल का जवाब मिल जाई। हम तो के बहुत चाहेनी वीर, बहुत चाहेनी। हाँ? और वही चाहत के चलते हम ऐसन गुनाह कर देनी जौने कारण तू जिगरी दोस्त जाने दुश्मन बन गईले। जब इतना चाहे लो, इतना प्यार करे लो, तब फिर वो प्यार के इजहार काहे ना करो? कबो मौका ना मिले तो कबो कहे के हिम्मत ना पड़े, लेकिन हमें जानत रहनी कि जौन आग हम अपने दिल में दबा रहल बानी, वो आग तोनी लोगन के दोस्ती के जला दे। हमके माफ कई दो वीर, हमके माफ कई दो, हमके माफ कई दो वीर। अभी मुकाबला जगदम्बा सिंह और धर्म के हार जीत के ना हो, धर्मवीर के दोस्ती के अग्नि परीक्षा के हो। भारत में पहला बेर बस और रिक्शा के अनोखा मुकाबला राजन सिंह और धर्मदास यादव के बीच होके जा रहा बा। धर्म यादव के सवारी बाटे रिक्शा और राजन सिंह बस दौड़ेंगे। ये मुकाबला शिव मंदिर से शुरू होके भद्रकाली मंदिर पे संपन्न होगी। ई दौड़ के हर पल के खबर जनता तक पहुंचावे के पूरा इंतजाम बा। मुकाबला के हरी झंडी शिव मंदिर पे सुरेंद्र सिंह दिखा रहल बाने और विजयी होके वाला के स्वागत भद्रकाली मंदिर पे माननीय विधायक जगदम्बा सिंह कर रहल बाने। भोले भैया
बस काफी आगे निकल चुकल बाटे, रिक्शा होकर पीछा कर रहल बा, बाकी बस के रफ्तार से होके हरावल रिक्शा खातिर मुश्किल लागता। धर्म यादव पूरा साहस के साथे आगे बढ़ रहल बाने। महादेव, राज महादेव, हर महादेव। सड़क के दोनों ओरे जनता के भीड़ उमड़ल बा, मुकाबला रोमांचक होके लागल बा। बस के मशीनी रफ्तार में इंजन के जोर बा। दा रिक्शा चलावत धर्म यादव के पास औलादी हौसला बा। धर्म भैया आगे बढ़ा, हमनी तोरे साथ बानी। धर्म भैया आगे बढ़ा, हमनी तोरे साथ बानी। चोरा बाजार से आगे निकल चुकल बा। बस चोरी मेन बाजार से आगे निकल चुकल बा। दा दूसर और गांव के कच्चा रास्ता से रिक्शा भी बढ़ रहल बा। दोनों के बीच कांटा के मुकाबला चल रहल बा। धर्म भैया जिंदाबाद, धर्म भैया जिंदाबाद, धर्म भैया जिंदाबाद, धर्म भैया जिंदाबाद, धर्म भैया जिंदाबाद। धर्म भैया आगे बढ़ा, हमनी तोरे साथ बानी। धर्म भैया आगे बढ़ा। रुक जा, रुक, धर्म तू ठीक तो मारा है। धर्म धर्म समय कम बा और तो हार जीतल जरूरी बा। चल ए वीर, अब तू आगे लेना रे। धर्म ना हारी, जीतब रे। वीर संगे बा हमरे। चल चल जल्दी चल। ए वीर, आज भुला गई ले रे। हाँ? हमरा के माफ करिए दोस्त। हर महादेव, हर हर महादेव। जा, जा, जा धर्म, जा, जाता नहीं दोस्त, जल्दी। बस काफी आगे निकल चुकल बा। बस कुछ ही देर में भद्रकाली मंदिर के सड़क पे पहुंच रहल बाटे। लगातार एक सब बहुत पीछे रह गए बाटे। हे भगवान, आज हमार लाज रख ले। गरीबन के साथ केहू ना होला हो भगवान। न भाग्य न समय, अमीरन के पास तो सब कुछ होला। आज ही गरीब के आशीर्वाद दे दो भगवान। आज हमरा के भगवान जिता द। आज हमरा के जिता द भगवान। बस भद्रकाली मंदिर पहुंच रहल बाटे। हमरा लगता के रिक्शा के कहीं पता वता नहीं के।
देखी ना विधायक जी, हमनी के तो शर्त हार गई नहीं जा। शर्त के हिसाब से लगातार रहुआ रिक्शा चलावे के पड़ी। ना हम ऐसा ना होके दे, हम ऐसा ना होके दे। ए लाओ तो बंदूक। धर्म धर्म कहाँ भाई धर्म कमीने ना छोड़ो दोनों के। आगे मत बढ़िया, आगे मत बढ़िया, गोली मार दे। कानून ने करा के सजा दी। हटा हटा लोग, हटा हटा। अच्छा भाई तू लोग आ गई ना, ये सारे पगलाए गए बाड़े, हमरा के जान से मार देते। विधायक जी बस है नू, हमनी लोगन का बहुत बड़ साधन बा। ये मुकाबला बस और रिक्शा के बीच ना ही रहल हो। ये मुकाबला तो रहे न्याय और अन्याय के बीच। एकरा में आज फिर एक बार माई भद्रकाली की कृपा से अन्याय का हार भइल और न्याय का जीत। और विधायक जी हरला के बाद का शर्त रुआ के यादा हुई ना, रिक्शा चलावे के बाद। रिक्शा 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 का हो विधायक जी, रिक्शा चलियन की ना? विधायक जी, ए विधायक, जब एगो रिक्शा चलाए वाले का लड़का धर्म आइए अफसर बन सकेला, तो एगो विधायक रिक्शा काहे नहीं चला सकेला? रिक्शा तो चलाई के पड़ी हो। आई आई तशरीफ ले आई, यार आई। ताली। आज एगो नया इतिहास रचाई। आई जी विधायक जी भाड़ा का चिंता मत करी, पैसा बाहरे लगे और बख्शिशों दे दे। बैठा विधायक जी, आओ धर्म बैठ। विधायक चलावाता रिक्शा और आज होई एंकर परीक्षा। ये तो बताओ कहाँ जाएगा बतौनी के? पुलिस पुलिस थाना। नेताजी एगो चोली सिया दी हमके 1.25 करोड़ के। आखिर ये गांव के तरक्की और खुशहाली के राज का बा? अगर हर गांव के युवक धर्म और वीर जैसे हो जाए हैं, तो शिक्षा, बेरोजगारी, भ्रष्टाचार से जुड़ल तमाम समस्या ये गांव निहन पूरा देश से खत्म हो सकेला। और सब भेदभाव भुला के लोग एक रंग में रंगा जाए हैं। और और ये रंग हवे प्यार की। हाँ,